अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। चारों मुड़ा चोर डाकू लुटेरा, मन के बाजत डंका ए। अइसन ये गढ़ लंका ए। चारों मुड़ा चोर डाकू लुटेरा, मन के बाजत डंका ए। अइसन ये गढ़ लंका ए। अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। दुखिया ला दुख देवत हे, जेवत ला लूट लेवत हे। दुखिया ला दुख देवत हे, जेवत ला लूट लेवत हे। दुखिया ला दुख देवत हे, जेवत ला लूट लेवत हे। दुखिया ला दुख देवत हे, जेवत ला लूट लेवत हे। गौ ब्राह्मण अउ देवता मन ल देख आगी फूंक देवत हे। गौ ब्राह्मण अउ देवता मन ल देख आगी फूंक देवत हे। ओ गौ ब्राह्मण अउ देवता मन ल देख आगी फूंक देवत हे। गौ ब्राह्मण अउ देवता मन ल देख आगी फूंक देवत हे। जेवत ला लूट लेवत हे, देख आगी फूंक देवत हे। जेवत ला लूट लेवत हे, देख आगी फूंक देवत हे। जेवत ला लूट लेवत हे, देख आगी फूंक देवत हे। जेवत ला लूट लेवत हे, देख आगी फूंक देवत हे। उवत बुड़त संझा बिहनिया रतिया के ही धंधा ए, बड़े बड़े बजरंगा ए। उवत बुड़त संझा बिहनिया रतिया के ही धंधा ए, बड़े बड़े बजरंगा ए। अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। ओ, अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। ओ, अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। अइसन ये गढ़ लंका ए, हीरा मोती के हंडा ए। सियावर रामचंद्र की जय। लंकिनी रखवार ओ समय रहिस, तीनों झन तपस्या करिस, घोर तपस्या। हव, कुंभकर्ण, रावण अउ विभीषण जी महाराज। विभीषण जी महाराज छोटे, ब्रह्मा प्रसन्न होके जब आइस तो कथे, विभीषण जी, तैं छोटे अस, तोर अधिकार पहिली बनथे, छोटे मन दुलरवा होथे। मांग ले, का वरदान चाही? विभीषण जी महाराज कहे कि सदैव मोर मनो मस्तिष्क हे तौन भगवान के चरण कमल में लगे रहय। तथास्तु बेटा, तैं पोठ वरदान मांगेच रे कहिस। कुंभकर्ण ल कथे, तहूं मांग ले जी, का मांगबे ते? त कुंभकर्ण के पूरा दिमाग हे तेन ह इंद्रासन में रहय। देवता मन समझ गे कि इंद्रासन डहर आंखी ल गड़ियाय हे। देवता मन माता सरस्वती मेर गिस, कहिस, दाई, तैं एक ठन बुता कर देते वो, सबके दुख ला हरथस, हमरो दुख ला हर देते। का? तो ये ब्रह्मा जी जगह वरदान मांगे बर तैयार हे। कोन हा? तो ये कुंभकर्ण हे तौन हा। एकर वरदान अगर सार्थक हो जाही त हमन तनन हो जबो दाई। एक कनिक ओकर जाके घेंच ल चपक देते वो कहिस। माता सरस्वती हे तो कहिस, ले ठीक हे भाई, ककरो घेंच ल चपके म कहूं सबके भला हो जात हे। तो ये सही हे। माता सरस्वती लकड़ धकरई, ए डहार कुंभकर्ण हे तेन वरदान मांगे के तैयारी में रहय। इंद्रासन अइसे कहत रहिस, ततके बेरा थोकन अइसे चपक दिस गा घेंच ला। इंद्रासन कहत कहत निंद्रासन कहि परिस। विलाप करे लगथे कुंभकर्ण जी, अतेक तपस्या करे, मोर कोई मतलब नहीं होय, एकर से अच्छा तो मोर जीवन ला ही नष्ट कर दे। कहिस, बेटा, जतका तैं चतुरा हस ना, तोर ले चतुरा देवता मन हरे। हाँ। काबर राक्षस मन जगा ताकत हे, अक्कल कम हे, अउ देवता मन जगा अक्कल जादा हे, त ताकत कम हे। त अक्कल रहिथे तेकर, हाँ, अक्कल वाले ल किरवा नइ चाबे कथे। बोलो गौ माता की जय। इही हरे गोधूली बेला। हाँ, अउ गोधूली बेला में कहूँ गौ माता मन के खुर ह पर गे नहीं, हाँ, त पवित्र हो जाथे कथे। आज बीच मंडप ले गौ माता मन के दर्शन भी होइस, अउ बीचों बीच नाहकिस, मतलब आज किरणा गांव के वासी मन में गौ माता के बहुत कृपा हे। हाँ, बोल सियावर रामचंद्र की जय। तो आज ब्रह्मा जी कहिस, बेटा संतोष कर। कथे, ये जीवन ला का करहूं? कहिस, ले ठीक हे बेटा, अतेक गोहरावत हस त मोर डहर ले एक ठन बोनस देवत हंव। कहिस, कोन से बोनस? त 6 महीना सुत लेबे, हर 6-6 महीना में एक-एक दिन जागत रहिबे। एक दिन जागबे, 12 महीना में 2 दिन, अतके म संतोष राख। काबर कुंभकर्ण के शरीर अतेक भयानक रहिस हे, एक दिन जागय ना, तेमा तो कतको महीस अउ कतको घट शराब ला नइ बचात रहिस। हाँ, अउ कहूँ रोज जागतिस त कुंभकर्ण के शरीर के वर्णन बड़ा भयानक। अति अकार तन चितई न जाए, 34 जोजन के चकराए। जोजन तीन तीन के काना, 17 योजन बाँह अजाना। 4 कोस के एक योजन। हाँ, तब ओकर शरीर ल अनुमान लगा लो। अति अकार तन चितई न जाई, 34 जोजन के चकराई। जोजन तीन तीन के काना, एकक डहान के कान 12-12 कोस के। हाँ। बाँह 17 योजन बाँह अजाना, अब 22 योजन जाँघ लमाए, अउ 2 योजन रहे मुंछ बढ़ाए। 8 कोस के कुंभकर्ण के मेछा। हाँ? अतेक भयानक कुंभकर्ण के शरीर। विचार करके देखो, एक दिन जागय तेमा त खलक गुजर जाय, रोज जागतिस त का होतिस? कथे संतोष कर बेटा। पारी अइस रावण के, रावण के पारी अइस, कथे मांग ले बेटा, कहिस हमको अमर कर दीजिए बस। कथे ये मोर खिसा म नइ हे, अमर के वरदान तो मोर जगह हे नहीं, तोला कहाँ ले देवों? जेन चीज ला मांगबे मोर जगह रही तेला दिहों, अउ जेन नइ हे तेला मांगबे त कइसे दूसर जगह लाग दिहों? हवे तेला मांग। कथे नइ अमर कर सकत त जा, मैं आए हों तेन दे बिगन जाऊं नहीं, कुछ न कुछ तोला मांगे लागही। फोकट तो अइसे थोड़ी चल दूं, अतेक तपस्या करे हस त। अइसे कर बेटा, कुछ अइसे वरदान मांग ले कि तोर मरना हा असंभव रहय। 10 दिमाग लगइस रावण। सोचथे का मांगव, का मांगव, का मांगव, दिमाग दौड़ई, दिमाग में अई गे। अउ अइस तब हम काहू के मरही न मारे, मैं ककरो मारे झन मरतेंव। सही ताय गा। कहाँ कोनो ककरो मारे मरथे, अपने मारे त मरथे। कोनो ल पूछ ले। अउ का हाल चाल मंडल? त बने बने जी। अरे काला बताबे भैया, हम तो अपने मारे मरत हन। हम अपने मारे मरत हन भाई। पानी ह गिरत नहीं रहिस, अउ गिरिस ते अइसन गिरिस कि बोहा के लेगत हे, नदिया नरवा ढोड़गा सब तस नहस होवत हे। तब आदमी दूसर के मारे नहीं मरे, अपने मारे मरत हे। अउ कोनो काल के बचा ले हन ते गरवा ढिल्ला के मारे ले, वो हमर गाँव को हमन बांध के रखेन गो, लेकिन दे रहा कोथरेल वाला मन अतलंग कर डरिस। हम अपने मारे मर गेन। का आदमी दूसर के मारे नहीं मरय, अपने मारे मरत हे। हाँ, त कोनो दुख में मरत, कोनो सुख में मरत, कोनो बमरी पेड़ के रूख में मरत हे, कोनो हाँसी में मरत, कोनो खांसी में मरत, कोनो 3 दिन के तियासी में मरत हे, कोनो जर में मरत, कोनो बुखार में मरत हे, कोनो टंगिया नहीं तलवार में मरत, कोनो रोना में मरत, कोनो धोना में मरत हे। बाँच गेन भैया, 3 साल हो गे आदमी कोरोना में मरत हे। त जी बाँच गे हन कोरोना ल, नहीं त ये देख खे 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 करत हन। हैं? टींक पूछ बाढ़ गे हे। नहीं त परिवार के आदमी परिवार ला संग नहीं देत रहिस हे गो। हाँ, त ये जीवन में कोई कोनो साथ देने वाला नहीं है, ये कोरोना आके सिखा दिस। तो जितना हो सके राम जी के ऊपर अपन ध्यान लगाना चाहिए। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।